किस्सा पद्मावत, म्हारा ये चलता हुआ श्रृंखला क्रम कि जब वो रणवीर सेन और पद्मावत जंगल में मिले, दोनों के सवाल जवाब होए। बोल्या, रे बेटी सै तू किसे बाप की रे गोरी, अर तेरे कौन करया करे लाड प्यारी रे, बता दिए तू किसकी सै। वो पद्मावत अपने और अपनी सखियां के बारे में बतावै है कि भाई ये सो ज्यां जब मैं जागूं। इस ढाल के सवाल जवाब आपस में उनके होण लगे। और वो उसके बाद जब अपनी सखियां तै वापस मिली तो वो सखी उसका अनुभव पूछे थी। तो उड़े पद्मावत मर्दां ने बिसरांदे हुए के कहण लगी, बोल्या, हे रहण द्यो, हे जाण द्यो, तम दबी दबाई बात, अर औरां के मन की के जाणे, या इसी मर्दां की जात। पहली कली में के बताया, बोल्या, बीर तो ध्याई मर्दां के छल में, अर ये तो प्यारा बण के काटे गल ने। अर देखे कोड करी थी राजा नल ने, उस साड़ी गेल खुभात, सौवती ने वो छोड़ डिगर गया बन में आधी रात। रहण द्यो हे जाण द्यो तम दबी दबाई बात, औरां के मन की के जाणे, या इसी मर्दां की जात। दूसरी कली में बतावै है, जब कौरव चीर हरे थे, पांचों पांडव भी उड़े मरे थे, अर वह जब द्रौपदी ने नगन करे थे, उड़े देखे थी पंचायत, फिर भी बन में सात गई, रही खा के न फल पात। रहण द्यो हे जाण द्यो तम दबी दबाई बात, औरां के मन की के जाणे, या इसी मर्दां की जात। तीसरी कली में बोल्या, फूहड़ का ना लाल खिलाणा चाहिए और गैर ना पास हलाणा चाहिए, और हरगिज नहीं मिलाणा चाहिए इसे मर्द तै तो गात। श्री रामचंद्र ने त्याग दई, गई बन में सीता मात। रहण द्यो हे जाण द्यो तम दबी दबाई बात, औरां के मन की के जाणे, या इसी मर्दां की जात। तो चौथी कली में कहण लगे फिर, अक श्री लक्ष्मी चंद सब नक्शा झड़ गया, और आज किसा नाग इश्क का लड़ गया, अर एक यो मूरख पल्ला पड़ गया, तम ठगणी छह सात, अर मेरे जिगर पे आ लागी या बणिए आली लात। रहण द्यो हे जाण द्यो तम दबी दबाई बात, औरां के मन की के जाणे, या इसी मर्दां की जात। तो एक दो बात मेरे हिसाब से इसमें से और लिकड़ेगी, बाकी आप सबकी सुनाई सुनाई भी है। म्हारा तो कोई ये प्रयास अलग सा इसमें कुछ है नहीं, बस यूं था कि पद्मावत मेरे जो है मन के बहुत ही करीब है, तो एक बार छेड़ा छेड़ दिया था, तो इसमें प्रयास करके जो है डेली एक ये शॉर्ट वीडियो जरूर आपके सामने ल्या के दे दे हैं। और धुरंधर the revenge आपके आसपास सिनेमाघरों में आ चुकी है जी। तो मेरा विनम्र निवेदन है कि देख के आओ, ये सिनेमा में एक्सपीरियंस करने की चीज़ है। आज से पहले ऐसा आपने कभी नहीं देखा होगा, इस चीज़ की मैं गारंटी दे रहा हूँ। और जुड़ने के लिए आप सबका आभार। राम राम, सत श्री अकाल।